के करा खाति करब भौजी अरे अब की के परब सैया अरब गईले ना। रंगीला बाबू फिर रउआ लोग के गुड़िया सरगम ब्लॉग चैनल में स्वागत करते हैं। और रउआ लोग बनल रही गुड़िया सरगम ब्लॉग चैनल पर मनोरंजन लेवे खतरा बस इंटरटेनमेंट और मनोरंजन के चैनल बनल बा। गुड़िया सरगम ब्लॉग चैनल जे नहीं के सब्सक्राइब के लिए जे कमेंट शेयर जे सब्सक्राइब कर चुकल बा वो कमेंट शेयर जरूर करे और शेयर करे दबा के। और गाना अच्छा लगी तो रउआ लोग सब्सक्राइब कर ले और कमेंट में लिखी कुछ जो गाना सुने के बाद हम सुनावे के प्रयास करब रउआ लोग के करा खाति करब भौजी अब की के परब सैया अरब गईले ना। के करा खाति करब भौजी अब की के परब सैया अरब गईले ना। रजौआ अरब गईले ना सेज पके करा संगे लड़ब सैया अरब गईले ना। सेज पके करा संगे लड़ब सैया अरब गईले ना। के करा खाति करब भौजी अब की के परब सैया अरब गईले ना। सेज पके करा संगे लड़ब सैया अरब गईले ना। सेज पके करा संगे लड़ब सैया अरब गईले ना। हम नाही जननी की बाने जे मुआवना मम्मी से कह के हम रोक लेती गवना। हम नाही जननी की बाने जे मुआवना मम्मी से कह के हम रोक लेती गवना। कबले याद के तकिया के धरब सैया अरब गईले ना। कबले याद के तकिया के रोब सैया अरब गईले ना। रजौआ अरब गईले ना सेज पके करा संगे लड़ब सैया अरब गईले ना। सैया अरब गईले ना। ससुरा में तेल बिना सुखताय चार हो इनका से निमन बाटे गौआ के यार हो। ससुरा में तेल बिना सुखताय चार हो इनका से निमन बाटे गौआ के यार हो। हमरो मन बिगाड़ी तो जाके छूटा चरब सैया अरब गईले ना। हमरो मन बिगाड़ी तो जाके छूटा चरब रजौआ अरब गईले ना। सेज पके करा संगे लड़ब सैया अरब गईले ना। सेज पके करा संगे लड़ब रजौआ अरब गईले ना। सहले सहाला ना अब हमारी जवनिया उनका सहले ना सहाला अब हमरा से जवनिया। उनका ना बुझाला घरे छोड़ के गईले कनिया। सहले ना सहाला कृष्णा महेश के वियोग में कबले जरब सैया अरब गईले ना।
कृष्णा महेश के वियोग में कमल जरब सैया रब गैले ना रजौआ रब गैले ना सेज पके करा संगे लड़ब सैया रब गैले ना सेज पके करा संगे लड़ब रजौआ रब गैले ना के करा खातिर करब भौजी अब की के परब सैया रब गैले ना के करा खातिर करब भौजी अब की के परब सैया रब गैले ना सेज पके करा संगे लड़ब सैया रब गैले ना सेज पके करा संगे लड़ब रजौआ रब गैले ना। रउआ लोग के गाना जब अच्छा लागल होई तो गुड़िया सरगम ब्लॉग चैनल के सब्सक्राइब जरूर कर लेम। आ एहू से बढ़िया बढ़िया गाना अगर सुने के बाद तक कमेंट में एक बार आपन फरमाइश लिखी कि कौन गाना गावे के बा उ जरूर गाना गावे के प्रयास हम करब। बस हमारे इंतजार रहो नहीं हम इंतजार करते हैं रउआ कमेंट के। ओके बाय बाय।